संगी हो, आज हमन बात करबो बॉलीवुड के बारे में। बॉलीवुड के का कि जो फिल्म मन में कंट्रोवर्सी होथे, एक कंट्रोवर्सी अनजाना में हो जाथे विवाद या जानबूझ के करे जाथे। हमन चाहे पद्मावत फिल्म ला लेकर के हो या 80 घाट ला लेकर के हो, आर्टिकल 15 ला लेके हो, चाहे वो वाटर मूवी हो, बैंडिट क्वीन मूवी हो, कई सारे ऐसे फिल्म है, पुराना नया, पीके फिल्म्स ला लेकर के हो, ओ माई गॉड 2 ला लेकर के हो, बहुत सारे ऐसा फिल्म हवय जेमा फिल्म के बने के बाद टीजर आइस और विवाद चालू हो गए। तो का ये विवाद जो हवय, वो अनजाने में जो प्रोड्यूसर हवय, फिल्म मेकर हवय, डायरेक्टर हवय, एक्टर हवय, ओमन के द्वारा होथे या अनजाने में होथे? ये कुल मिला के अगर देखे जाए, ऐसे कै ठो फिल्म है जेमन विवाद आए के बाद मामला हाई कोर्ट में गिस, संगठन मन विरोध करिस, ओकर बाद फिल्म बैन हो गए। होइस का? आप मन ये सवाल के जवाब जरूर ढूंढहू। हमन ये वीडियो में बात करत हवन अभी हाल फिलहाल के फिल्म घूसखोर पंडित। एमा एक्टिंग में कौन हवे? टीजर जैसे ही लॉन्च होइस हे, विवाद चालू हो गए पूरा इंडिया में। एमा मशहूर बड़े एक्टर, मंझे हुए कलाकार हवय मनोज बाजपेयी, जेला अलीगढ़ में, बैंडिट क्वीन में देखे हवा, सत्य में देखे हवा, आरक्षण मूवी राजनीति में एमला देखे हवन, गैंग्स ऑफ वासेपुर में जबरदस्त अंदाज में हमन देखे हवन। एकर अलावा वेब सीरीज फैमिली मैन में का जबरदस्त एक्टिंग करे हवय, वो देखेन ये फिल्म। लेकिन अभी जे फिल्म विवाद निकल के आत हवय, ओहर हवय घूसखोर पंडित। एक पुलिस ऑफिसर है जो, टीजर में का हवय, टीजर में है कि 20 साल ले घूसखोर पुलिस अफसर हवय, जेला सब जन पंडित पंडित बोलथे, पंडित। और ओकर ये कहानी हवे, जैसे रिलीज होए हवे, जितना धार्मिक संगठन हवे, ब्राह्मण समाज के भी संगठन, ओमन के कहना है कि हमर समाज ला धूमिल करे, गलत चरित्र प्रस्तुत करे के ये होत हवे। संगी हो, जो रणवीर के जो फिल्म हवे, रणवीर सिंह के धुरंधर, और जो धड़क 2 के डायरेक्टर हवे, ओहर आरोप लगाथे कि एक तरीके के प्रोपेगेंडा फिल्म हवे और एमा जानबूझ के हिंसा उस तरीके के दिखाए जाके इंसान मन के मनोभावना ला भड़काए के, मन के भावना के साथ खेले जात हवे, ऐसे वो आरोप लगाए हवे। आप प्रोड्यूसर हवे, एमन चार इस तरीके के जानबूझ के कहीं कंटेंट इस तरीके के तो लेके नहीं आए विवाद, जानबूझ के नाम में, फिल्म के कहानी में या सीन में ऐसा डाला जाए जेकर से विवाद उत्पन्न हो और जो दर्शक हवय ओमन के जो भावना आहत हो और ओमन विरोध करे तो और ज्यादा हाइप मिले फिल्म ला, फिल्म में और ज्यादा फ्री फंड में ओमन के प्रचार प्रसार हो जाए। अब एकर से का होही कि फिल्म ला चाहने वाला हवय, ओमन फिल्म ला जाके देखी, नहीं चाहने वाला वो भी, क्योंकि हर समाज के चाहने ना चाहने वाला रथे। ऐसे से का होही, फिल्म ला जेमन समाज के व्यक्ति ओमन जाही, जेमन ला समाज से कुछ आपत्ति होही, ओमन जाके देखी, भाई फिल्म है का, चलो जाके देखा जाए। तो इस तरीके के जो एकर से तो ओमन ला लाभे लाभ, चांदी चांदी। और जब तक फिल्म समा जाही 2-4 दिन में पैसा वसूल। तो ये हथकंडा पुराना हवय। बस एमन का करथे कि चाहे कोई भी फिल्म हो, चाहे वो प्रोपेगेंडा हो, कुछ मैसेज छुपा हो, या ओमन अपन कोई निजी हित साधना हो, अलग-अलग दौर में फिल्म के मुख्य मामला होथे लाभ कमाना। और एमे नुकसान काकर होथे? जनता के। जनता ठगे जाए के एहसास होथे, जनता ला शुद्ध मनोरंजक, एक बढ़िया अच्छा सोशल मैसेज जाए। लेकिन अगर ओमन ला बेवकूफ बनाए के, ट्रैप करे के कोशिश की जाथे, आजकल ये चले नहीं, इंटरनेट के जमाना हवे, सोशल मीडिया के जमाना हवे, 2 मिनट में सब दूध के दूध, पानी के पानी हो जाथे। बाकी इस तरीके के जो फिल्म हवे, जेमन विवाद क्रिएट करथे और जनता के भावना के साथ खेलथे, अनगिनत ऐसे फिल्म हवे। आप मन ला का लगथे, जानबूझ के हवे कि सोचे समझे साजिश हवे? कमेंट करके जरूर बताओ। जोहार।